वो भगत जिसकी पूरी फैमिली उस हादसे का शिकार हुई थी, एक अरदास करण लाग्या कि हे भगवान भोलेनाथ, ऐसा कौन सा पाप करया था, ऐसा कौन सा जुल्म करया था कि एक छोटे से 6 महीने के बच्चे से माँ का साया छीन लिया गया। एक 2 साल की गुड़िया उस हादसे का शिकार हुई। ये सच्चाई है, क्योंकि वो गाणा देखियो आप, उस गाणे का जो दूसरा अंतरा खत्म होणे के बाद में जो म्यूजिक बाजे है, वो पूरी फैमिली थी उनकी, वो लड़की निकल रही थी, लेकिन अपणी फैमिली नै देख के वो रुक गई। वो कम से कम भी 2,500-3 हजार नीची खाई में पत्थरों के साथ उसके अंदर गए थे। एक लड़की का मेरे धोरै फोन आया करदा, न्यू कह्या करदी जी कि आपके गाणे में मेरा पापा है, बता दो कड़ै है, क्योंकि वो हमने वहाँ वीडियो शूट नहीं की थी। जो वो पूरी वीडियो है वो हमने सिर्फ नेट से और चैनल से, मीडिया से ली थी। कैसे एक नंबर पे कैसे क्या दर्शाया? किसे मात का पूत बिछड़ गया, किसे बहन का भाई रे। ओ किसे मात का पूत बिछड़ गया, किसे बहन का भाई रे। किसे औरत का सुहाग उजड़ गया, क्यों इतनी करी? किसे मात का पूत बिछड़ गया, किसे बहन का भाई रे। किसे औरत का सुहाग उजड़ गया, इतनी करी तबाही रे। बसे बसाए नगर उजाड़े, अपना धाम बचाया क्यों? बचाया क्यों? खुद भोला रह गया, गंगा में गंगा ने बसाया क्यों? खुद भोला रह गया, गंगा में गंगा ने बसाया। वो कहने लगा कि हे भगवान भोलेनाथ, हमने बड़े बुजुर्गों से सुना है, पत्रिकाओं में पढ़ा है, ऋषि मुनियों से सुना है कि भगवान भोलेनाथ तांडव करते थे। अगर यो तेरा तांडव था तो हट के ना कर दिए, ना तो दुनिया उजड़ जाएगी। लेकिन ये भी देखो कि एक 6 महीने की बच्ची, एक 1 साल का बेटा, उनने कौन सा पाप करया था? कैसे, क्या बताया? यो है तांडव, हाँ भोलेनाथ, करिए फेर दोबारा रे। वहां पे ऐसे ऐसे कारनामे हुए थे कि अगर किसी की उंगली के अंदर अंगूठी थी, काट के निकाली गई थी, कानों के बाले ऐसे नोचे गए थे और इतने बुरे बुरे कारनामे हुए थे वहां पे जो बताने लायक नहीं है। हमारी सरकार ने मीडिया के ऊपर दबाव डाल के ये सब कुछ बंद करवाया था कि मत दिखाओ, हमारे देश की बेइज्जती है इसमें। ये कारनामे हुए थे, जिसने देखा है, नेट पे भी देखा है, कैसे एक मरी हुई औरतों के ऐसे नोचे गए हैं बाले। कहाँ की इंसानियत है?